अपने सहेली से अपने पति के बारे में बतावत बा। कैसे बतावत बा, का बतावत बा, कहत या कैसे। मोरी बलमा निकटुआ बा मोटा सखी, मोरी बलमा निकटुआ बा मोटा सखी, मोरी बलमा निकटुआ बा मोटा सखी। गाल जैसे पितरिया के लोटा सखी, गाल जैसे पितरिया के लोटा सखी। मोरी बलमा निकटुआ बा मोटा सखी। आगे कहतिया कैसे। चाले ऐसन कीमत वाला हाथी चले, चाले ऐसन कीमत वाला हाथी चले। सांस जैसे लोहरवा के भाती चले, चाल ऐसन कीमत वाला हाथी चले। सांस जैसे लोहरवा के भाती चले, देह जैसे बबुरवा के बोटा सखी, देह जैसे बबुरवा के बोटा सखी। मोरी बलमा निकटुआ बा मोटा सखी। जब से हमरी पेटहवा से शादी भइल, रोज मालिश करवले कयादी भइल। जब से हमरी पेटहवा से शादी भइल, रोज मालिश करवले कयादी भइल। चार मनई के वो करबा कोटा सखी, चार मनई के वो करबा कोटा सखी। मोरी बलमा निकटुआ बा मोटा सखी। औरत का सहेली पूछत बिया कि इतना खाना तो कुश्ती उश्ती तो लड़ते हुई है, तो बतावत बिया कैसे। डर के मारे वो कुश्ती लड़ल ना कभी, कवनो जबरा के पाले पड़ल ना कभी।
डर के मारे उ कुश्ती लड़ल ना कभी, कवनो जेबरा के पाले पड़ल ना कभी। भाजे घरही में बांधे निगोटा सखी, भाजे घरही में बांधे निगोटा सखी। मोरी बलमा निकटुआ बा मोटा सखी। जान एकर बसल खाली खाना में बा, जेडी आकाश के ध्यान गाना में बा। जान एकर बसल खाली खाना में बा, जेडी आकाश के ध्यान गाना में बा। ज्ञान देखियो के करा न होला सखी, ज्ञान